एक नगर में एक बहुत गरीब अंधियारी बुढ़िया माई रहती ही। वो रोज विनायक जी महाराज री पूजा करती। एक दिन विनायक जी महाराज साक्षात प्रकट व्या और बोल्या, माई, मैं थारी भक्ति हूँ घणो राजी हूँ। मांग, तने काई मांगणो है? बुढ़िया माई बोली, महाराज, मने तो मांगणो ही नी आवे, मैं के मांगू? विनायक जी महाराज बोल्या, थारा बेटा बहू पूछ ले। बेटा हूँ पूछ्यो। बेटो बोल्यो, माँ, धन दौलत मांग ले, आपणा दिन फिर जाई। बहू सूं पूछ्यो, बहू बोली, सासू जी, पोतो मांगो, घर में टाबर री किलकारी गूंजी। पड़ोसन सूं पूछ्यो, तो पड़ोसन बोली, माई, थारी तो उम्र घणी वेगी, तू तो आपणी आंख री जोत रोशनी मांग ले, ताकि दुनिया देख सके। बुढ़िया माई घर जान सोच्यो कि बेटा बहू तो आपणा आपणा स्वार्थ बतावे है। अगले दिन विनायक जी महाराज वापस आया और पूछ्यो, माई, मांग, तने काई मांगणो है? बुढ़िया माई बड़ी चतुर ही, वा हाथ जोड़कर बोली, हे विनायक जी महाराज, मने 9 करोड़ री माया धन देवो, निरोगी काया, स्वस्थ शरीर देवो, आंख में जोत देवो, अमर सुहाग देवो, बेटा पोता देवो और सोने रे कटोरे में पोते ने दूध पीतो देखूं, इत्तो मने दे दियो। विनायक जी महाराज हंसकर बोल्या, माई, तू तो मारो मन ही मोह लियो, पण जा, तू जो मांग्यो है वे सब थने मिल जाई। देखते ही देखते बुढ़िया माई रा भंडार भर गया, आंखें ठीक होगी और घर में खूब सुख शांति हो गई। हे विनायक जी महाराज, जैसा बुढ़िया माई ने दीदो, वैसे सबने दीजो। कहता ने, सुणता ने और हुंकारो भरता ने सबरा माथे आपणी मेहर राखजो, भूला चूका माफ करजो और घर में लक्ष्मी रो वास राखजो। बोलो विनायक जी महाराज री जय।